हैप्पी क्रिसमस बोल दे। Merry Christmas to all. जाना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। यह मइके के तीसरा दिन, यानी 25 दिसंबर के होइस। तो यहाँ देखा तो पूरा कपड़ा बिखरा दे हन बिस्तर में। हमन अब रेडी होने वाला, रेडी होबो। जाने वाला हमें बिलासपुर के रामा मैग्नेटो मॉल में। तो यहाँ अंशु बर्तन धोते तो जल्दी धो ला बोलत रहिन, तो हमन जल्दी, मतलब दोपहर में ही निकल गए रहिन, काहे कि रात हो जाती ठंड के टाइम में। तो तेकर बर ना हमन दोपहर में 2 बजे ही हमन निकल गए रहिन। यार मौसी, अबे निकलने टाइम क्या क्या बना रहे हो आप? कहाँ जा रही दादी घरे बता? हैप्पी क्रिसमस बोल दे। Merry Christmas to all. Bye बोल दे, बाय बोल दे। हाँ। बाय। चलो। देवी, देवी। चल बैठ जाओ। और ये हरे राजीव प्लाजा, पुराना बस स्टैंड पहुंच चुके हन। और यहाँ से एक शॉर्टकट गली रहिस ना, वहाँ से निकाले रहिस ऑटो वाला जो रहिस भैया। तो हमर निशा भी वहीं रथे, तो हमर निशा से भी मिल लेबो बोल के ऐसे हमन जल्दी गे रहेन, ओला फोन करके बता भी दे रहेन कि हमन आत हन बोल के। तो यहाँ हमन पहुँच चुके हन रामा मैग्नेटो मॉल। और आज क्रिसमस डे होइस 25 तारीख के, तो बहुत ही अच्छा मॉल में एकदम डेकोरेट करके रखे, सजा के। मतलब मॉल में तो वही होथे ना, जो भी फेस्टिवल आथे तो ओला वैसे ही सजा के रखा जाथे। दिवाली होगे, दसरा होगे, 15 अगस्त, 26 जनवरी, कुछ भी। तो हमन जैसे यहाँ एंट्री करत हन ना, एंट्री करे जैसे बड़ा सा हॉल रहिस, वहाँ बीच में हमेशा हर साल मनाथे क्रिसमस ट्री ये सब। तो हमन बना रहे, तो सबसे पहले तो यहाँ सांता क्लॉज रहिस, अब मैडम मन रहिस, तेमन सब झन ला चॉकलेट और हैप्पी क्रिसमस बधाई देत रहिस सब झन ला। हर बार की तरह, ए तरह भी अच्छा से एकदम मस्त सजाए रहिस। और अच्छा से ये वाला जो ये रहिस, ते थोड़े अलग हट के रहिस अब तक के। ऊपर में स्टार, ये सब लाइट वाइट लगा के रखे रहिस। और ऑफर भी चलत रहिस कुछ कुछ के, बहुत क्रीम रहिस, बैग रहिस, ये सब के। और तो हमन सबसे पहले तो हमन ऊपर जो पहला फ्लोर पहुँचे और ओकर बाद फिर सेकंड फ्लोर में गेन। हमन सेकंड फ्लोर जो है वहाँ पर हॉरर वाला हाउस है, तो वहाँ तो नहीं गेन, बाबू बहुत ही डरत रहिस। फिर ओकर बाद हमन ना यहाँ पिज्जा और बर्गर ऑर्डर करे रहे। वैसे ना कभी पिज्जा बर्गर खाए नहीं, लेकिन हमेशा फोटो ला देख के बोलथे, "मम्मा मैं ये बर्गर खां, पिज्जा खां," ऐसे बोल के। तो हम तो वही ला खिलाए बर भी और क्रिसमस डे भी रहिस, तो हमर मतलब घूमना भी हो जाही बोले। और तो एकरे बर हमन निकले रहेन, तो मैं रहेन, मोर दोनों बहनी रहिस, अंशु रहिस और राघव रहिस और देवांश। फिर यहाँ पर मैं पिज्जा बर्गर ऑर्डर कर चुके रहेन, तो यहाँ आ चुके हैं। लेकिन वंश सिर्फ चखिस हे, बर्गर ला भी बस एक बार चखिस और पिज्जा चखिस और बिल्कुल भी अच्छा नहीं लगिस शायद खाए में। वह नहीं खाइस कुछ भी, दोनों ला नहीं खाइस, वह ना बर्गर खाइस ना पिज्जा खाइस। जो हमन ये जो फ्लोर में रहे ना, ये मतलब सेकंड फ्लोर रहिस, एकर जस्ट ऊपर एक थर्ड फ्लोर और है, उमे हमन ऊपर नहीं गेन। और हम पहले जब आत रहेन तो वो बनत रहिस, अभी बन चुके रहिस, काहे कि हमन एकर बर नहीं गेन, काहे कि हमला टाइम भी होत रहिस और ऊपर से दो ठो मतलब बच्चा मन भी रहिस ना, परेशान करत रहिस। और एक साइड ही हरे जहाँ पिज्जा बर्गर मिलथे, वही साइड में बच्चा मन के, मतलब बच्चा मन के, बड़े मन के भी है गेम वेम सब जो खेलथे ना इस टाइप के। हाँ, ये वाला भी छोटे बच्चा मन के भी, बड़े मन के भी गेम खेले वाला, तो ये सब भी दिखत रहे। फिर ओकर बाद हमर खाना पीना हो गइस, तो हमन नीचे आएन, तो ये कार में बैठा बोले, बैठा देन, लेकिन डरपोकना एक राउंड होइस, ओकर बाद रोए भर लग गे रहिस। फिर ओकर बाद मतलब यह दो मतलब दो बार राउंड करथे, 50 रुपया टिकट लेत रहिस हे। फिर ओकर बाद मैं बोले, "नहीं, एक बार चल ठीक है, एक बार घूमे से।" तो राघव ला हमन बैठा दे रहे, लेकिन जैसे राघव बैठिस, गाड़ी के चार्ज खतम हो गे। ओकर बाद हमन नीचे जात हन स्मार्ट बाजार में, बिग बाजार के नाम बदल के रख लिस अब रिलायंस के स्मार्ट बाजार। तो यहाँ निशा रहथे, लेकिन निशा से हमन मतलब मिले ही नहीं। ओकर जैसे ही हमन यहाँ एंट्री करेन, ओकर कुछ मीटिंग रहिस, तो यार यहाँ रहिस ही नहीं, ओमन के कुछ मीटिंग चलत रहिस अंदर में, तो हमन वेट भी करत हन बाहर में, लेकिन वो बिल्कुल नहीं टाइम होतिस, तो हमन फिर घर बर निकल चुके रहेन। और यहाँ आएन तो बस इतना परेशान करिस, इतना परेशान करिस, ये कैंडी खाऊंगा, वो खाऊंगा, ये खाऊंगा, सब ला पकड़ के बकेट में सिर्फ डाले ही जात रहिस और मना करे से बहुत ही ज़्यादा रोत रहिस। तो तेकर बाद भी ना बहुत एकदम दिमाग खराब हो जात रहिस मोर। तेकर बाद मैं जल्दी से ज़्यादा कुछ मतलब खरीदारी ही नहीं करेन, जल्दी से निकल के मोबाइल लेके घर आ गए वापस। स्ट्रॉबेरी। मैडम, वीडियो शूटिंग नहीं करना है। Hello, video shooting. और मॉल में ना, स्मार्ट बाजार में सच में शॉपिंग करे में बड़ा मजा आथे। मतलब देखत सब, पैसा सब लगे रहथे और मतलब अच्छा लगथे, जो अच्छा लगत हे वो उठावा, सीधा बकेट में डाला, ऐसे रहथे। मतलब कपड़ा उपड़ा जो भी रहे। और दुकान में का रहथे जाए ले कि हाँ दिखाथे खोल के, इस टाइप से नहीं है यार, अच्छा लगथे। तो हम फिर बाहर निकल गए रहिन। फिर ओकर बाद यहाँ कुछ देर हमन यहाँ बैठे, काहे कि हमन निशा के वेट करत हन। वो बोली 6 बजे निकल जाओ, बोल के 5:30 बजे रहिस, लेकिन वो लेट ही हो गई, 7 बज गई, तो हमला लेट होती तो ऊपर से भी परेशान करती, तो हमन ना जल्दी मतलब वापस आ गए। निशा फिर बाद में लेट में आई। और यहाँ पर नो पार्किंग में गाड़ी रखे रहिस, जोन मन मॉल के आगे, तो एला मतलब आके ला पुलिस वाला मन आए रहिन और गाड़ी लेके जब्त कर ले, लेके मतलब दो बार ही हम बैठे तब तक दो बार आए रहिस तो गाड़ी मोला लेके चले गई। आज सुबह जल्दी गई थी बेचारी, जल्दी छुट्टी। जल्दी गई थी, उसको 8 बजे छुट्टी होता है, 9, 9:30 बजे निकाल कितना बार बॉल निकाल, बॉल, ये सुधा का नजर बॉल है, तीन चार बार निकाल बता।